सतगुरु के पहले जगतपति जागे राम सुजा सकल सोच करी जाई नहाई नित्य निवाही गुरु ही शरणाई समय जान गुरु आए सुपाई लेन प्रसून चले दो भाई। राजा जनक जी के दरबार में गुरु विश्वामित्र जी के साथ में राम और लक्ष्मण छोट भाई रात्रि में विश्राम कैले वालों और सुबह के प्रहर जब उठल वालों तो गुरु जी के आदेशानुसार राम लक्ष्मण दोनों भाई नित्य क्रियाक्रम भइला के बाद में राजा जनक जी के फुलवारी में फूल लोढ़े खातिर जाता लोग गुरु जी के पूजा हेतु और जैसे बाग में एंट्री करता लोग माली से आदेश लेके नजारा कितना सुंदर बा हमारे कभी बड़ा सुंदर भाव दर्शाओ। गेंदा गुलाब के जवाब नहीं के बाग में बेली चमेली अटखेली करत बा सब कल्याण से हत शीतल पवन पवन में बहुत बा ऐसन लुभावन मन भावन बगान रहे बसंत तहरी तूल भाई हटरी तू राज बाकी बन के तू रानी तुलसी बाबा के लेखनी से दिखाई भूप बाग पर देखो जाई जहाँ बसंत ऋतु रही लो भाई इतना सुंदर हरा भरा बगीचा देख के फूल लोढ़े खातिर जब राम लक्ष्मण घुसल वालो हर फूल के पहचान माली करा रहल बा हई कौन फूल ह गुलाब ह हई गुलाब के फूल ह हई गेंदा के फूल ह हई केवड़ा ह त हई कमल के फूल ह हई चमेली ह चंपा ह हई अड़हुल के फूल ह बेहाया के फूल ह मैं फूले फूल बा कवि के भाव ह कि डाली डाली के फूल के अरे बतावे मालीरा लखन से बगिया सुशोभित तर्केश्वर सिंह मुखिया जी के ड्राइवर साहब को ओर से 50 रुपया पुरस्कार भगवान बना के रखा सरोवर के हाथ में जस दे डाली डाली के फूल के बतावे वाली राम लखन से बगिया सुशोभित बा कोयल पपीहा यौरी चकवा चकोर करताटे सोर भौरा बाटे बिगोर कोयल पपिहावरी चकवा चकोर मोर करताटे सोर भौरा बाटे बिधोर कि एको चूसा तो सदा में घुसत बा परागन के पावेला लोभित बा अब देखिए कि फूल लोढ़ता लोग
गोस्वामी तुलसीदास जी लिखनी कि तेही अवसर सीता आई गिरिजा पूजन जननी पठाई संग सखी सब सुभग सयानी गावहि गीत मनोहर बानी। नाना प्रकार के गीत संगीत गावत बजावत सीता जी अपना सखियन के साथ में चलल बारी। वही फुलवारी में गिरजा माता के मंदिर रहे, वो मंदिर में पूजा करे खातिर वो गीत संगीत के ध्वनि जब राम जी के कान में पड़ल, लक्ष्मण जी से कहले कि लक्ष्मण आहट करता ऐसा कुछ ध्वनि आवता, इतना मधुर संगीत सुनाई देता, लगता कि कामदेव डंका बजा के दुनिया पर जीते खातिर का चढ़ाई कर दिला। बड़ा लय बढ़िया एगो लागल। अरे सोची सोची जिया हमरो अरे सोची सोची जिया हमरो काहे घबराता दरोगा जी हो। अरे 4 दिन से पिया बाबा न पाता। लय ये है राम जी लक्ष्मण से कहले कि भाई पायल बजेब सबके, पायल बजेब सबके अजब धुन सुनाता हमरा पता नहीं है हो। तभी तरीका है यही सन जगाता। लागता की काम दे कोयले चरा दुनिया के जीते खातिर डंका बजाई। चल चितवन मन के अरे बतिया ना कहता हमरा पता नहीं के हो। भीतरी का है यही सन जगाता। अब देखिए कि सीता जी अपना सखियन के समेत गिरजा माता के मंदिर में पूजा करे से पहले सरोवर में स्नान कैले बारी। स्नान करके पूजा करे जाता लोग, तब तक एगो मंचला नाम के सखी रहली सीता के संगत छोड़ के अब फुलवारी के नजारा भ्रमण करे चल दिहली। एक सखी सी संग बिहाई गई रही देखन फुलवाई। अब देखिए जो सही गईल बारी आगे बढ़ल बारी, राम लक्ष्मण के सूरत जब देखले बारी देख के मोहित हो गई, कहली क्या कितना सुंदर बालो। आई लोग के घर कहाँ है ये दादा? आई राजा जनक भाई हाला मत करो भाई तनी हमरा काहे भैया 26 86 गाड़ी हटा लिहल जाओ। अब एकरो ठीक है हमरा के थोड़े दे हम सब वो जाके देखी खोज के हटवा ली। अब देखी खोज के जतने जल्दी गईल बारी सोचली कि कितना नीक रही कि सीता के शादी यही दुगो राजकुमार में से केहू से हो जाए। अनेरे नु राजा जनक कितना बड़ प्रण ठनले बारे कि जे धनुष तुरी ओकरा से अपना बेटी के बियाह करी है। ई बतिया सुन के दौड़ल गईल बारी। श्याम गौर की में कहो बखानी गिरा नैन नैन बिनुबानी। अब देखिए देखिए सीता से जाके का कहतरी कहानी इज्जत के प्रदुमन जी सुनाई। आज समय ज्यादा देर हम ना ले हो
अब पब्लिक के एंटरटेनमेंट के दौर में चले के बाद है कहला हाला प्रदुमन जी आगे के कहानी कहेगा काहेला तू लोग चिल्लाइल बड़ा भाई।